नाज़रीन अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। वक्त से तव्हांखे ठारू शाह ख़बर ॾींदा हलूं त नौशरो फिरोज़ पुलिस पारां सहाफ़ी ज़ाहिद राजपर, नूर राजपर ऐं सोहेल राजपर जे घरनि ते चढ़ाई करे सहाफ़ियुनि खे हरासा करण वारे वाक़े में मुलविस SHO हनीफ़ मेहर ऐं ॿियनि ख़िलाफ़ कार्रवाई न करण ख़िलाफ़ प्रेस क्लब पारां एहतजाज मुज़ाहिरो कयो वियो। इन मौक़े ते प्रेस क्लब जे मज़र ख़ासकेली यूनुस राजपर, मोहम्मद उस्मान ख़ानज़ादो, अमजद मेमण, शबीर अञण, अकील ख़ानज़ादो ऐं ॿियनि चयो आहे त सहाफ़ियुनि जे घरनि ते चढ़ाई करे पुलिस गर्दी जी इंतिहा आहे। पर अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि आहे त सहाफ़ियुनि जे घर ते चढ़ाई में मुलविस पुलिस अमलदारनि ख़िलाफ़ अञा ताईं का बि कार्रवाई अमल में न अची सघी। हिन चयो आहे त ज़िले अंदरि पुलिस हथां सहाफ़ी बि महफ़ूज़ न आहे त पोइ आम माण्हू जी कहिड़ी हालत हूंदी। हिननि चयो आहे त सहाफ़ियुनि ख़िलाफ़ पुलिस गिरदी जा वाक़िया वधी रहिया आहिनि, जंहिंजो मक़सदु सहाफ़ियुनि खे हिसाइण आहे। नौशरो फिरोज़ जे सहाफ़ियुनि जे घरनि ते चढ़ाई बि इन जो अमल जो हिसो आहे, जंहिंमें न रुॻो मक़ामी पुलिस पर सिंध पुलिस जा आला अमलदार मुलविस आहिनि। जंहिं करे सहाफ़ियुनि जे घर ते चढ़ाई में मुलविस SHO ख़िलाफ़ हिन वक़्त ताईं को बि क़दम न खंयो वियो आहे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, YouTube पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।